امید کرتا ہوں آپ سب لوگ بخیر و عافیت ہوں گے اور جہاں بھی ہوں گے اپنے اہل خانہ سمیت خوش بھی ہوں گے اور محفوظ بھی۔ ناظرین کرام، آج اتوار کا دن ہے، چھٹی کا دن ہے، لیکن پاکستان میں کسی بھی دن، چاہے وہ اتوار کا دن ہو، عید کا دن ہو یا کوئی بھی چھٹی ہو، اس دن پاکستان کی سیاست میں بھونچال نہ آئے۔ ہر گزرتے دن کے ساتھ پاکستان کی سیاست، پاکستان کے معاملات کچھ اس طرح کا رخ اختیار کر رہے ہیں کہ اب چھٹی کا کانسیپٹ پاکستان کے پولیٹیکل معاملات کے اندر، پاکستان کے ریاستی معاملات کے اندر ناپید ہو چکا ہے۔ آج بروز اتوار ایک انتہائی اہم ترین اور دھماکہ خیز اعلامیہ جو ہے وہ شہر اقتدار سے جاری ہوا ہے، اور اس اعلامیے نے سب کو لرزا دیا ہے۔ پچھلے کچھ دنوں سے جو کوششیں کی جا رہی تھیں پریشر ڈالنے کی پاکستان کی جوڈیشری پر، اب یوں لگ رہا ہے کہ وہ ہائی کورٹ جو سب سے زیادہ میٹر کرتی ہے ان کیسز کے اندر، وہ ہائی کورٹ تو اب مقتدرہ کو سیدھی ہو چکی ہے۔ اور آج کا اعلامیہ ایک بہت واضح، بہت دو ٹوک قسم کا اعلامیہ ہے جس نے ایک مرتبہ تو سب کو ہلا دیا ہے۔ وہیں دوسری جانب آل شریف اور بالخصوص نواز شریف اور مریم نواز شریف جو ہیں، انہیں سرپرائزز ملنے کا سلسلہ جاری و ساری ہے، اور ان کے جو سرپرائزز ہیں وہ ختم نہیں ہو رہے۔ نون لیگ کی سیاست جو ہے وہ اب باضابطہ طور پر، اب نون لیگ والے اب تو یہ کہتے ہیں، نواز شریف گروپ والے، کہ مجھے کیوں بلایا، لیکن بہت جلد کہنے والے ہیں کہ ہم لٹ گئے، برباد ہو گئے، ہمارے پلے کچھ نہیں رہا۔ ایک جانب تو انہیں اپنے گھر سے اندر سے آوازوں کا سامنا کرنا پڑ رہا ہے، وہیں دوسری جانب ان کے اقتدار کے تابوت میں کچھ کیل ہیں جو ٹھنک چکے ہیں، اور اب یہ ان کے لیے مشکلات پیدا کریں گے۔ میں ساری ڈیٹیلز آپ کے سامنے رکھتا ہوں۔ اگر ویڈیو لائک نہیں کی، لائک ضرور کر لیں، کیونکہ ان لوگوں کو ہمارا طرز صحافت پسند نہیں ہے، تو یہ چینل کو رپورٹ کراتے ہیں تاکہ آواز زیادہ لوگوں تک نہ پہنچ سکے۔ یہ اثر آپ اس طرح سے ظاہر کر سکتے ہیں کہ اس ویڈیو کو آپ لائک کر لیں اور زیادہ سے زیادہ کامنٹس کریں۔ ناظرین کرام، ایک جانب تو آپ یہ دیکھیں کہ لگاتار انٹرویوز آ رہے ہیں، پاکستان کے جو پولیٹیکل لیڈرشپ ہے، پاکستان کے وہ سیاستدان جو پی ٹی آئی کے ساتھ نہیں ہیں، وہ بھی بات کر رہے ہیں، اور ایک طرف تو نواز گروپ ہے وہ شہباز شریف کی گورنمنٹ کے اوپر سرجیکل سٹرائکس کر رہا ہے، کبھی شہباز شریف کو ڈائریکٹلی انڈائریکٹلی کٹ پتلی کہا جاتا ہے۔ یہ ساری چیزیں ہوتی ہیں نا، اور یہ کھل کر باتیں ہو رہی ہیں۔ اور نجم سیٹھی صاحب نے تو یہ تک کہہ دیا کہ صرف محمد اورنگزیب اور محسن نقوی اسٹیبلشمنٹ کے بندے نہیں ہے، شہباز شریف بھی اسٹیبلشمنٹ کا ہی بندہ ہے۔ اور نواز شریف صاحب کے والے سے یہ دعویٰ پیپلز پارٹی والے یہ کر چکے تھے کچھ دن پہلے کہ نواز شریف صاحب نے کچھ عرصے کے اندر جب مسلم لیگ نون کی وہ صدارت سنبھال چکے ہوں گے تو وہ شہباز شریف کو کہیں گے کہ چلتی کرو یہ حکومت۔ اب آپ دیکھیں، نیر حسین بخاری صاحب نے ایک سٹیٹمنٹ دیا کہ عمران خان کو فیئر ٹرائل ملنا چاہیے تھا، جلد بازی میں انصاف کے تقاضے پورے نہیں ہوتے، ریاست کو اپنی ذمہ داری نبھانی چاہیے تھی۔ جب عمران خان کو سزا سنائی گئی، ان پر مقدمات جب بنے، اس وقت رانا ثناء اللہ وزیر تھے، وزیر داخلہ تھے، تو اب ظاہری بات ہے ان کے خلاف بھی آوازیں اٹھ رہی ہیں۔ اب آپ کو پتا ہے کہ آصف کرمانی جو ہیں، انہوں نے بھی کھل کر جو تنقید کی ہے، اور پھر شہباز شریف کے بیانیے کے حوالے سے جب سوال ہوا ان سے تو انہوں نے کہا کہ شہباز شریف کا تو بیانیہ ہی کوئی نہیں ہے، اور آصف کرمانی کا انٹرویو جو ہے وہ ان کے اوپر تہلکہ خیز انٹرویو، ان کے اوپر بجلیاں گرا رہا ہے۔ نواز شریف کو یہ کہہ دیا کہ آپ حصار سے نکلے اپنی بیٹی کے، پھر ساتھ یہ بھی کہہ دیا کہ جی عمران خان جو ہے اس نے نظام کو ننگا کر دیا ہے۔ تو اب بیچارے نون لیگ والے اور کیا کر سکتے ہیں؟ نون لیگ والوں نے آصف کرمانی جو ہے اس کے اوپر اب کریکٹر اسیسینیشن شروع کر دیا ہے کہ جی ایک خواتین کا سکینڈل پکڑا گیا تھا آصف کرمانی کا، نواز شریف کو تو اسی دن ان سے نفرت ہو گئی تھی، یہ ہو گیا تھا، وہ ہو گیا تھا۔ بھائی نفرت ہوتی تو آپ نکال دیتے، نفرت ایسی کیا؟ اور اب اگر وہ بندہ آپ کے خلاف بات کر رہا ہے تو آپ کو اس کے سکینڈل یاد آ رہے ہیں، جب وہ آپ کے ساتھ تھا تب وہ دودھ کا دھلا تھا۔ اب آپ دیکھیں کہ انہیں ہر طرف سے جکڑا، اب شاہد خاقان عباسی صاحب کھل کے باتیں کر رہے ہیں، اور ایون انہوں نے یہ کہا ہے کہ ایک نئی سیاسی جماعت بن رہی ہے۔ یہ سارے چیلنجز کیا پی ٹی آئی کے لیے ہیں؟ آپ نے دیکھ لیا کہ چاہے آئی پی پی بنی، پاکستان تحریک انصاف پارلیمنٹیرینز بنی، یہ پی ٹی آئی کا ووٹ توڑنے والے نہیں تھے، یہ اینٹی پی ٹی آئی ووٹ جو آلریڈی 1-2% ہے پاکستان کے اندر، یہ وہی ووٹ توڑ سکتے ہیں۔ اب ایک جانب وہ معاملہ ہے، وہیں دوسری جانب آپ دیکھیں دانیال عزیز صاحب نے ایک سٹیٹمنٹ دیا کہ احسن اقبال ایک بد کردار انسان ہے، اس نے داڑھی رکھی ہوئی ہے لیکن یہ شیطان ہے، نون لیگ نے ملک کو برباد کر دیا ہے، نون لیگ کے متعلق معیشت کا جو بھرم تھا وہ بھی اب کھل گیا، یہ نالائقوں کا ایک ٹولہ ہے جس میں احسن اقبال نوسر بازی، یعنی آپ اندازہ کریں کہ ان کے کس طرح کی سٹیٹمنٹس کا اس وقت سلسلہ چل رہا ہے، اور یہ آل شریف کی سیاست کے لیے کس قدر زہر قاتل ثابت ہوں گی یہ ساری کی ساری سٹیٹمنٹس۔ اب ذرا آ جاتے ہیں ناظرین کرام اسلام آباد سے جاری کیے گئے اہم ترین اعلامیے کے اوپر۔ آپ نے چیزوں کو سمجھنا ہے اور ان کی امپورٹنس کو اور تمام تر ڈاٹس کو کنیکٹ کرنا ہے۔ اسلام آباد ہائی کورٹ کے 6 ججز ایک خط لکھتے ہیں سپریم جوڈیشل کاؤنسل کو، آپ کا اور میرا قاضی ایگزیکٹو جس پر الزام ہوتا ہے اسی کے سربراہ سے ملاقات کر کے اسے کمیشن بنانے کا اختیار دے دیتا ہے، اور بعد میں قاضی صاحب جو ہیں انہیں کمیشن کی جنہیں سربراہی دی جاتی ہے جس سابق چیف جسٹس جیلانی کو، وہ معذرت کر لیتے ہیں۔ اس کے بعد قاضی صاحب کو
ना चाहते हुए, मैं ये ना चाहते हुए इसलिए कह रहा हूं क्योंकि अगले दिन काजी साहब लाहौर में एक शादी में मिले जस्टिस अमीनुद्दीन खान के बेटे के वलीमे पे जस्टिस जिलानी जो है उनके साथ, और काजी साहब ने बरहमी का इजहार किया कि आपने क्यों उस कमीशन की सरबराही से इनकार किया। यानी काजी साहब ये खुद नहीं लेना चाहते थे, ये मजबूरी में काजी को लेना पड़ गया और काजी साहब ने यू टर्न लिया। जाहिर सी बात है, खुल्लम खुल्ला बात है, एस्टैब्लिश बात है। अच्छा, फिर उसके बाद जो कमीशन बना वो तो खुले लाइन लग गया और काजी साहब के ऊपर प्रेशर भी बढ़ता गया और इसके बाद फिर काजी साहब ने एक समाअत भी कर ली। अब वो समाअत जो है उसके अंदर जस्टिस अतर मिनल्ला ने दबंग किस्म के रिमार्क्स और अपना एक नोट भी जारी करवा दिया। ऑल्दो जस्टिस याह्या अफरीदी अलग हो गए, उन्होंने गालिबन अपना हिसाब सेट करवाना होगा फ्यूचर के लिए, अपना फ्यूचर जरा सिक्योर करना होगा। लेकिन नाज़रीन किराम, इस्लामाबाद हाई कोर्ट के अंदर चाहे जस्टिस आमिर फारूक साहब जो कि चीफ जस्टिस हैं इस्लामाबाद हाई कोर्ट के, वो अब अकेले हैं तो वो कुछ नहीं कर सकते। सुप्रीम कोर्ट ने अगली समाअत से पहले कहा हुआ है कि सारी हाई कोर्ट्स जो हैं वो अपनी अपनी तजावीज दें। तो इस्लामाबाद हाई कोर्ट चूंकि सबसे ज्यादा मैटर करती है, 8 में से 6 जज जो खत लिख चुके और 7 जज एक पेज पे हैं। एक जज ने खत नहीं लिखा लेकिन वो भी उसी पेज पे हैं। जस्टिस आमिर फारूक साहब भी अब उसमें कुछ नहीं कर सकते थे, तो सारे जजेस ने अपनी तजावीज दी। एक फुल कोर्ट बैठी, फुल कोर्ट के अंदर यह फैसला हुआ कि जी इदारा जाती रिस्पॉन्स दिया जाएगा एजेंसियों को। एजेंसियों के लोगों की इस्लामाबाद हाई कोर्ट की प्रेमिसेस में दाखिले पर भी बहुत से क्वेश्चंस जो है वो रेज कर दिए गए और उनके ऊपर भी पाबंदी लगाने की बात कर दी गई और अब तजावीज सुप्रीम कोर्ट को भेज दी गई हैं। और जैसे ही ये तजावीज भेजी गई उसके बाद बदला बदला मिजाज जो था एजेंसियों का, चाहे वो बलोच तलबा की गुमशुदगी का केस हो या कोई भी केस हो, हर चीज के अंदर इस्लामाबाद हाई कोर्ट का बदला हुआ मिजाज इस जानिब एक इशारा था कि मुक्तदरा को अब इस्लामाबाद हाई कोर्ट से टफ टाइम मिलेगा। इस्लामाबाद हाई कोर्ट के नीचे जितनी कोर्ट्स आती हैं उनसे भी यानी इमरान खान साहब के अब 99% केस आप देख लें, सारे केसेस इस्लामाबाद की या तो मकामी अदालतों, सेशन अदालत में या कोई स्पेशल अदालत में चलते हैं और उनके ऊपर इस्लामाबाद हाई कोर्ट है और ये सारे केसेस यहीं से चलते हैं। तो इस्लामाबाद हाई कोर्ट ऑलरेडी स्टैंड ले चुकी है। जस्टिस बाबर सत्तार साहब जो है वो ऑडियो लीक्स के मामले के अंदर इन्हें कहीं का ना छोड़ने का फैसला कर चुके हैं ऑलरेडी। और कल क्या हुआ जी, 4 महकमों ने जस्टिस बाबर सत्तार से ऑडियो लीक्स केस से अलहदा होने की दरखास्त कर ली और इसके अंदर कौन कौन से महकमे थे? पैमरा था, पीटीए था, पाकिस्तान टेलीकम्युनिकेशन अथॉरिटी, एफआईए और इंटेलिजेंस ब्यूरो ने जस्टिस बाबर सत्तार साहब को कहा कि आप इस सबसे अलग हो जाएं और इन्होंने मुतफर्रिक दरखास्तें दायर कर दी। 4 अलग अलग दरखास्तें हुई और मौकफ अपनाया कि इसी नौयत के दूसरे केस में इस्लामाबाद हाई कोर्ट का एक और बेंच फैसला दे चुका है। इंसाफ के तकाजे पूरे करने के लिए जस्टिस बाबर सत्तार समाज से माजरत कर लें और इस सब के अंदर इन्होंने ये कहा कि जी बुशा बीबी की ऑडियो लीक्स का मामला और सारी चीजें जो है वो ऑलरेडी चल रही हैं और कल इसकी समाअत होनी है और इन्होंने पहले ही दरखास्तें दायर कर दी। ऑडियो लीक्स में विफाकी हुकूमत के इदारों ने जिस तरह के बेतुके एतराजात जस्टिस बाबर सत्तार पर थोक के हिसाब से किए, उनसे ऐसे लगता है कि हुकूमत का यह मूड है कि मुस्तकबिल में विफाकी हुकूमत के किसी इदारे या महकमे या वजारत का केस इन 6 जजेस में से किसी एक जज के सामने ना लगे और यह जज वो केस ना सुने। बजाय हुकूमत का यह मजमूई रवैया साबित कर रहा है इन जजेस ने सच क्यों बोला, यह हकाइक मंजर आम पर क्यों लाए, इनकी हिम्मत कैसे हुई, अब ये भुगते, अब इन्हें आप ये कह सकते हैं कि विक्टिमाइज किया जा रहा है। अब आप ये देखें कि पीटीए ने जस्टिस बाबर सत्तार पर यह एतराज किया कि आप हमारे वकील रहे हैं इसलिए आप ये केस ना सुने। हर जज पहले वकील होता है और बाबर सत्तार एफबीआर के भी वकील रहे हैं। इस तरह से तो ये आसमान से ही कोई जज लाएंगे जो आज तक किसी का वकील ना रहा हो, मतलब बेतुके और इंतहाई भोंडे इल्जामात। लेकिन इस सब के अंदर जस्टिस बाबर सत्तार के खिलाफ सोशल मीडिया के ऊपर एक प्रोपेगेंडा मुहिम चलाई गई कि इनकी जी प्रॉपर्टीज हैं ये अमरीकी शहरी हैं, डुअल नेशनल हैं और ये आप देख लें कि दोहरे मेयार है। काजी साहब के खिलाफ अभी आप तनकीद करेंगे तो आपके खिलाफ कार्रवाई हो जाएगी। जब जस्टिस उमरता बंदयाल के खिलाफ तनकीद करते थे उसके ऊपर कार्रवाई नहीं होती थी क्योंकि सिस्टम को जब तनकीद किसी जज के ऊपर सूट करती है तो सिस्टम उसे फैसिलिटेट इनडायरेक्टली या डायरेक्टली कर रहा होता है। इवन अब नजम सेठी साहब ने कह दिया कि जस्टिस बाबर सत्तार डटे हुए हैं। अब देखेंगे जस्टिस बाबर सत्तार के खिलाफ छोटी छोटी कहानियां आनी शुरू हो जाएंगी, लेकिन जब से 6 जजेस का खत आया जुडिशरी अब एस्टैब्लिशमेंट को तंग करेगी क्योंकि जुडिशरी ने भी देख लिया है कि अब वक्त आ गया है कि आजादी का झंडा लहराया जाए। अब इस सब के अंदर इस्लामाबाद हाई कोर्ट ने चूंकि यह फैसला कर लिया है कि इस तरह की कोई भी मुहिम हुई या इवन एजेंसियों की मुदाखलत हुई तो हमने इदारा जाती रिस्पांस देना है। तो इसके अंदर एक बड़ी डेवलपमेंट यह हुई है, आज जो एलामिया जारी हुआ है इस्लामाबाद हाई कोर्ट के जस्टिस बाबर सत्तार के खिलाफ सोशल मीडिया पर जारी मुहिम के तनाजुर में हाई कोर्ट के पब्लिक रिलेशन ऑफिसर ने अहम प्रेस रिलीज जारी किया है जिसमें कहा गया है कि जस्टिस बाबर सत्तार के खिलाफ सोशल मीडिया पर तौहीन आमेज, बेबुनियाद और झूठ पर मबनी मुहिम जारी है, जिसके दौरान जस्टिस बाबर सत्तार की कॉन्फिडेंशियल मालूमात भी शेयर कर दी गई। झूठ पर मबनी बेबुनियाद इल्जामात के साथ सोशल मीडिया पर जस्टिस बाबर सत्तार की बीवी बच्चों के ट्रैवल डॉक्यूमेंट्स भी डाल दिए गए। सोशल मीडिया पर जस्टिस बाबर सत्तार के टैक्स रिटर्न में पहले से डिक्लेयर्ड प्रॉपर्टीज की तफसीलात भी डाली गई। जस्टिस बाबर सत्तार के पास पाकिस्तान के अलावा किसी मुल्क की शहरियत नहीं। जस्टिस बाबर सत्तार ने ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी से कानून जबकि हार्वर्ड लॉ स्कूल से ग्रेजुएशन की गैर मामूली सलाहियतों के हामिल फर्द की वजह से जस्टिस बाबर सत्तार को अमेरिका का मुस्तकिल रेजिडेंसी कार्ड मिला था। 2005 में जस्टिस बाबर सत्तार अमेरिकी नौकरी छोड़कर पाकिस्तान आ गए और तब से पाकिस्तान में काम कर रहे हैं। जस्टिस बाबर सत्तार के बीवी बच्चे पाकिस्तानी और अमेरिकी शहरियत रखते हैं। 2021 तक जस्टिस बाबर सत्तार के बीवी बच्चे अमेरिका में रह रहे थे जो जस्टिस बाबर सत्तार के जज बनने के बाद पाकिस्तान मुंतकिल हो गए।
और इस सब के अंदर मैं आपको यह बता दूं कि जस्टिस बाबर सत्तार के मुस्तकिल रेजिडेंसी कार्ड का उस वक्त के चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट जस्टिस अतर मिनल्ला को इल्म भी था। और इस सब के अंदर जस्टिस बाबर सत्तार के हवाले से बहुत सी चीजें जो है इन्होंने बताई कि उनकी वालदा 1992 से एक स्कूल चला रही थी, उस स्कूल से उन्होंने कोई मफाद नहीं लिया, और ये सब कुछ इस प्रेस रिलीज के अंदर दबंग एलामी में बता दिया गया है। लेकिन अब जाहिर बात है जस्टिस बाबर सत्तार क्योंकि सिस्टम को टफ टाइम दे रहे हैं, तो सिस्टम ने उनके डॉक्यूमेंट्स जो कि वो डिक्लेयर्ड है, लेकिन वो डॉक्यूमेंट्स लीक करके उनकी कॉन्फिडेंशियल इंफॉर्मेशन जो है वो पब्लिक की। तो अब मेरे हवाले से कुछ इत्तलात ये भी आ रही हैं कि जस्टिस बाबर सत्तार की ये जो हसास मालूमात है, कॉन्फिडेंशियल इंफॉर्मेशन है, ये पब्लिक की गई, इस पर भी सोच विचार जारी है, और इसके ऊपर भी एक बहुत सख्त किस्म का एलामिया जो है वो आने वाले दिनों में आप देख सकते हैं। और इस सब के अंदर मैं आपको यह भी बता दूं कि बहुत सी चीजें साइमल्टेनियसली चल रही हैं। लाहौर हाई कोर्ट बार एसोसिएशन जो है उसने भी एलामिया ऑल पाकिस्तान लॉयर्स कन्वेंशन जारी किया, और उस सब के अंदर उन्होंने कहा कि जी वकला के खिलाफ भी जो कुछ हो रहा है उसके ऊपर मुत्तहिद होने का वक्त है। तो यूं लग रहा है कि इस वक्त सिस्टम जो है उसके हवाले से जितनी चीजें हैं, और सिस्टम जो है वो मुकम्मल तौर पे रिएक्ट करने के मूड में है। अब आप देखें कि लाहौर हाईकोर्ट बार एसोसिएशन का एलामिया कहता है कि आज का वकला कन्वेंशन इस बात का यादा करता है कि वकला के खिलाफ होने वाली हर साजिश का मुत्तहिद होकर मुंह तोड़ जवाब दिया जाएगा। जिस तरह रियासती हथकंडे इस्तेमाल करके वकला के खिलाफ गैर आईनी और गैर कानूनी मुकदमात दर्ज किए जा रहे हैं, जिसमें दहशतगर्दी की दफात शामिल करके यह कोशिश की जा रही है साबित करने की कि वकला दहशतगर्द हैं, ये तमाम ओछे हथकंडे वकला को दीवार से लगाने की बदतरीन साजिश है। और इस सब के अंदर इन्होंने बेसिकली 3 गुजारिशात की हैं। एक तो यह कि वकला के तमाम तर मुकदमात से दहशतगर्दी की दफात को खत्म किया जाए। सेकंड, मॉडल टाउन कोर्ट्स का नोटिफिकेशन बिला ताखीर वापस लेकर अदालतें एक ही जगह पर जिस तरह पहले मौजूद थी काम करे। नंबर 3 जो इंपॉर्टेंट चीज है वो ये है कि इस्लामाबाद हाई कोर्ट के बाशऊर जजेस साहिबान की तरफ से लिखे गए खत पर अदालत उज़्मा की तरफ से जो खुद नोटिस लिया गया, फुल कोर्ट तश्कील देकर उसकी रोजाना की बुनियाद पर समाअत करके जिम्मेदारान को सख्त से सख्त सजा दी जाए, ताकि आइंदा किसी भी हुकूमती एहलकार या एस्टैब्लिशमेंट के नुमाइंदे को यह जुर्रत ना हो सके कि वो मुअज़्ज़ज़ जज साहिबान के आईनी और कानूनी काम में मुदाखलत डाल सके। एशिया का सबसे बड़ा बार उसने कन्वेंशन करके यह एलामिया जारी कर दिया है, यानी वकला ने भी अपना वजन जो बाशऊर जजेस हैं उनके पलड़े में डाल दिया। काजी साहब के पास भी ऑप्शंस अब महदूद हैं। अपना बहुत ख्याल रखिए। निगमान पाकिस्तान जिंदाबाद।